जितना भी भोजपुरी देखे वाला लोग बा, भोजपुरी के बोले वाला लोग बा, भोजपुरी के समझे वाला लोग बा, और जे भी हमारा से बड़ भाई बहन, चाचा माता बाड़ी, बहन बाड़ी, वो सब कोई के प्रणाम बा। और जे भी हमारा से छोट भाई बंधु बाड़े, वो सब कोई के आशीर्वाद प्यार दुलार बा। और सांझे बिहाने चैनल पे स्वागत बा। आज हम रउआ सभे से बात करे आयल बानी किसान के बारे में। कहे से कि हम एगो किसान परिवार से हैं और किसान परिवार में बहुत ज़्यादा दुख रहेला। दुख अपना जिंदगी से वो लड़त रहेला। हर दिन कुछ नया करे के कोशिश करेला। हर दिन अपना बदतर स्थिति से बेहतर स्थिति में जाए के प्रयास करेला। लेकिन ये प्रयासरत जिंदगी में ओकरा समाज से लेके रिश्तेदार तक हर जगह से आलोचना और क्रिटिसिज्म और क्रिटिक्स के भावना से झेलत रहे के पड़ेला। अब रउआ सबे देखले हो खब कि जे किसान बा ओकरा पूरा साल में कभी भी चैन के वक्त नहीं है। अगर अभी देखा तो वो बिया डालले हुई, खेत में आर गोहट करत हुई, खेत में कदई कैसे हुई ओकरा खातिर सोचत हुई। अगर ज़्यादा बारिश हो गई तो पानी खेत से कैसे निकली ओकरा से लड़त हुई। अगर खेत में सुखाड़ पड़ गई तो ओकरा से वो लड़त हुई कि खेत में पानी कैसे आई। अब ये सब में लगे तो बिया कैसे आई, धान अगर रोपा गई तो पैसा नहीं खे तो खाद कैसे आई। ये अपना जिंदगी में वो लड़त रहेला और जब भी बैठा रहेला, जब भी चलत रहेला, यही एक चक्रव्यूह में फंसा रहेला। और इस चक्रव्यूह से निकले खातिर वो हाथ पैर मारत रहेला। और जहाँ हाथ पैर मारत रहेला वो एगो कीचड़े रहेला। तो ओकरा जिंदगी में कीचड़ ही बिस्तर और बिछौना और तकिया और तोशक बन जाला। जब ओकर जिंदगी में कीचड़ ही तोशक बन जाला और बिछौना और खटिया और पलंग बन जाला तो ओकर वस्त्र भी ओकर फसल बन जाला। ओकर फसल पर निर्धारित होखेला कि ओकरा घरे होली मनी कि ना मनी। ओकर फसल पर निर्धारित होखेला कि ओकरा घरे छठ मनी या ना मनी। ओकरा फसल पर निर्धारित होखेला कि ए साल ओकर बेटी के हाथ में मेहंदी रची या ना रची। लेकिन अभी जवन समाज बा ओकरा के कैसे हंसेला और कैसे क्रिटिसाइज करेला, हम रउआ के कहानी बतावत। कहे से कि हमार बाबा कहत रहन कि बबुआ किसान परिवार में अगर जन्म ले बा तो आजीवन तहरा लड़े के बा और लड़ के ही तहरा आगे बढ़े के बा। किसान के मार बहात के कभी दुख ना हुई, लेकिन किसान कभी बर्गर पिज्जा और पनीर के भोगी भी ना हो पाए। अब रउआ सबे के हम बतावल चाहतनी कि कैसे एक आम किसान इस चक्रव्यूह में फंस के रह जाला और समाज कैसे ओकरा के हंसी के पात्र बना देला। अब रउआ देखे कि जवन एगो किसान बा, अभी वो धान के रोपनी करे खातिर वो अब दिन भर आर पर चलत रहत हुई। ओकर रास्ता भी आर हुई, ओकर मंजिल भी आर हुई, ओकर खेत ही ओकर भविष्य है और कुदारी और डंडा ही ओकर हाथ साथी है। वो किसान समय से खा भी ना पावेला। काहे से कि खाई कैसे, ओकरा हमेशा दिमाग में लागल बा कि अगर अभी ना करब तो धूप निकल जाई तो हम खेत में कुदारी ना चला पाए। और ये किसान के इस तरह से ना खाए के वक्त मिलेला, ना जिए के वक्त मिलेला, ना कपड़ा पहने के वक्त मिलेला, ना किसान के दो वक्त बढ़िया से बैठ के अपना जिंदगी के बारे में सोचे के वक्त मिलेला। काहे से कि हर समय ओकरा पीछे अपन फसल और अपना परिवार के सुखी वो सब तरह के खेत पर निर्धारित बा, वो हर एक फसल पे निर्धारित बा। जब रउआ एक किसान परिवार में जन्म ले बानी तो और बाबूजी दिन भर खेत में रहेलन और जौन बाबूजी खेत में से फसल लेके घरे आवेलन तो माई ओकरा के काट पीट के ओकरा के संगोरे में लागेली। जब माई बाबूजी जब इस तरह से जिंदगी में उलझल बाड़न तो रउआ जौन उनकर बेटा बानी, रउआ अपना सफलता के अलग और अपना सपना के साथ एक अलग जिंदगी जिए के कोशिश करतानी। लेकिन इस समाज रउआ पे हंसता, हंसी के पात्र बनैले बा। लेकिन रउआ अपना कलम से और अपना मेहनत से अपना माई बाबू के सपना भी चरितार्थ करे के कोशिश करतानी। और माई बाबू भी रउआ के पढ़े खातिर शहर में भेजा ताना। काहे से कि माई बाबू के पता बा कि जौन हम खेत में दिन भर रह के अपन पैर सड़ावतनी
पैर जौन गलावत तनी, जौन पैर में पानी लाग गइल बा, जौन देखे लायक नहीं खे, माई के भी पता बा कि जौन हमारा ई पैर में नहर से भी ज़्यादा मोटा बेवाय फाट गइल बा, फिर भी हम 2 वक्त के चैन से खाना नहीं खा पावत। यानी कि शिक्षा ही एक ऐसा रास्ता बा कि हम अगर बबुआ के देहब तो ओकर जिंदगी सुधर जाए। अब जे पहले ही से थोड़ा जिंदगी ओकर टमटम पे चलाता और दौड़ता, वो हमरा के चाहे हमरा जैसन भाई बंधु के हंसी के पात्र बना ले। वो कहता कि ये बबुआ जवन तोरा बाबू के खाए ना आवत रहे, कहे से कि बाबूजी हमेशा उनका दिमाग में लागल बा कि हमार बबुआ शहर में बा, पैसा भेजे के बा, तो चुका मुका बैठ के खाता, खड़े खड़े खा लेता, खेते में खा लेता, गोड़ में माटी लागल बा तबो खा लेता। कहे से कि उनका पर अपन बेटा के बढ़िया जिंदगी देवे के एगो सनक सवार हो गई बा। और कोई भी सफलता तबे मिलेला जब अपना दिमाग पे सनक और अपना दिमाग पे ओकरा के लोड कर ले, तभी वो रूप में रहुआ दौड़े के पड़ी, वो रूप में रहुआ भागे के पड़ी। कथा कैला से और डायलॉग बाजी देला से और ज्ञान पेलला से सफलता रहुआ कदम में ना आई। ओकरा खातिर रहुआ दौड़े के पड़ी, रहुआ भागे के पड़े, रहुआ अपना ऊपर एगो सनक सवार करे के पड़ी उस सफलता खातिर। तो जौन शहर में लोग बा जे बढ़िया से होके, चाहे कोनो रिश्तेदार होके, केहू होके, वो हंसता ओकरा पे के बबुआ तोर जौन बाबूजी चुके मुके बैठ के खालन, खड़े खड़े खा लेलन, खेते में खा लेवेलन, ते शहर में आ गइले त का तेहू सुधरले कि अबहुओ तेहू खड़े खड़े खा लेवेलिस, या केहू नहीं माटी में लागल बा उहे खा लेवेलिस। चाहे दाले भात चोखा पर तोर जिंदगी चल जाएला, चाहे रोटी अचारे खा के तोर जिंदगी निकल जाला। बबुआ हंसी के पात्र बन गइल बा समाज के। माई घर जाता तो माई अलगे परेशान बिया। माई बस जब बबुआ के देखा तो लोर भर जाता, कहे से को माई के पता बा कि अब हमारा कमर से चलल नहीं खे जात, हाथ से कोनो सामान नहीं खे उठत, हमरा अब कुछ दिखत नहीं खे, लेकिन बबुआ के सपना साकार करे खातिर माई बबुआ के एहसास नहीं खे होखे देवत कि हम कौना दुख और जिंदगी से गुजरता। लेकिन बबुआ जब शहर में आवता, जब अपना लोग से भी कहीं बात करता, कैसे कि हताश होता, तो लोग पे हंसता कि बबुआ जौन तोर माई बिया, तोरा माई के जौन गोड़ में बेवाय फाटल बा, नहर से भी ज़्यादा बेवाय फाटल बा, तोरा माई के बोले ना आवेला, तोरा माई के चले ना आवेला, ते शहर में रहे लगलिस तो सिखैलिस कि ना। हम ऐसा लोग से कहल चाहतन, और एगो सत्य घटना भी बा कि वो बबुआ अपना जिंदगी से मेहनत कर करके आज वो बबुआ बिहार के कितना लोग के रोजगार ओकरा हाथ से और कितना लोग के घर में चूल्हा ओकरा कर्म से जलेला। और जे लोग ओकरा पे हंसत रहे, आज ओकर दिन ई आ गइल बा कि उ लोग अपन बाबूजी के खेत और जमीन बेच बेच के खाता। कहे से कि उनका खाए के पहले ही से आदत लाग गई रहे, बाबूजी खात रहन और उहो खात रहन। कहे से कि जब खाए के रहुआ लागत आदत लाग जी बिना कुछ कैले तो कितना दिन तक दोसर लोग खियाई। एक दिन रहुआ अपना ही अपने आप के बेच के खाए लागब। ऐसे खाए से पहले कमाए के कोशिश करी। आज रहुआ हमरा पे हंसतानी, हम अपना मेहनत से अपन किस्मत और दिन दोनों बदल देहब। और राउर जौन सांप जैसन मुंह निकलल बा और सांप जैसन जौन फन फैलावतानी, अपना सफलता से राउर मुंह और फन दोनों कुचल देहब। उ लइका अपना मेहनत से जौना के माई और बाबूजी के हाथ में नहर से ज़्यादा मोटहन फाटल बेवाय देखत रहन, वो अपना माई अपना सफलता से और अपना मेहनत से वो माई बाबूजी के ईड़ी में और बेवाय में घी भर देलस। और घी से भी ज़्यादा वो माई बाबूजी के पैर चिकन हो गई और समाज वो पैर के आज धोवे पे उतारू हो गई। कहे से कि वो बबुआ आज पढ़ लिख के बिहार के IAS अफसर हो गए। यही आशा और विश्वास के साथ आज हम वीडियो खत्म कर चाहता नहीं कि आज केहू हमरा पे हंसता, चाहे रउआ तारा चाहे तारा रउआ पे कोई हंसता, ओकरा से कह कि हमार बाबूजी मेहनत करता है हमार भविष्य सुधारे खातिर, तहार बाबूजी मेहनत करता है तहार भविष्य डुबावे खातिर, तहार बाबूजी बेच के खाताड़न, तूहू बेच के खाताड़ा, लेकिन तहार बेटा का बेच के खाई तू एक बार हमरा के बता दा।
हमार बाबूजी हाथ में माटी लागल, खेत में खड़ा होके माई की गोड़ में नहर से मोटहन बेवाई फाटल, आज हमरा के एहिजा पहुँचा दिलस। आ तहार बाबूजी 3 पीढ़ी में कटोरा हाथ में धरा दिलस। ये से केहू पर हंसे से पहले 100 बार सोच ली, कहे से कि समय के पहिया कहीं बदल जाई, आ जब बदल जाई तब फेन रउआ रगड़ा जाई। और जौन लड़का घर बहुत नीचे से उठ रहेला ओकरा अंदर अहंकार ना रहेला, ओकरा अंदर एगो आग रहेला। और ये आग ऊ रहेला कि जब जब ओकर हिम्मत जवाब देवेला, मेहनत करे से खुद के मना करेला, ऊ आग ओकरा के तपिश और जलन देत रहेला कि ना अभी तारा बहुत आगे जाए के बा। कहे से कि तू ये समाज के एगो हंसी के पात्र रह, मेहनत से इस समय और दस्तूर दोनों बदल दा कि समाज तारा नाम के झंडा लेके खड़ा हो जाओ और कहो और नारा लगाओ कि भैया में भैया फलानवा भैया। तो रउआ सभे से आशा और गुहार ये करब कि अपन माई और बाबूजी जौना स्थिति में बाड़ा, दुनिया से लड़ जाए, दुनिया के आंख दिखा दी, लेकिन अपना माई बाबू के चरण में हमेशा झुकल रही। कहे से उनका एक झटका भी रउआ के वो मंजिल पहुंचा दी और जगह पे पहुंचा दी जहां रउआ आजीवन मेहनत करके भी ना